Welcome to Time News Studios. You are watching 11 p.m. Bulletin. आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा ॿिनि ॾींहंनि जे दौरे ते कराची पहुची वियो। शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जो फ़िज़ाई दौरो। ISPR जो चवणु आहे त आर्मी चीफ कोर हेडक्वार्टर्स जो बि दौरो कयो। जनरल कमर जावेद बाजवा चयो आहे त कराची पाकिस्तान जी मुआशी सरगर्मियुनि जो मर्कज़ आहे। वफ़ाक़ी सूबाई हुकूमतुनि जी तामीराती मंसूबनि में फ़ौज मुकमल मदद कंदी। पाक फ़ौज कराची वासियुनि खे ॾुखे वक़्त में मायूस न कंदी। हुकूमत खिलाफ अपोजिशन धुरियूं हिकु भेरो ॿीहर सरगर्म। अपोजिशन लीडर शहबाज शरीफ जी क़यादत में नून लीग जो वफ़्द सुभाणे कराची पहुची रहियो आहे। लीगी वफ़्द अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां मुलाक़ात कंदो। इस्लामाबाद, खैबर पख्तूनख्वा, आज़ाद कश्मीर, गिलगित बल्तिस्तान ऐं पंजाब में तूफ़ानी बरसातुनि तबाही मचाए छॾी। छतियूं ऐं भितियूं किरण सबबि 3 ॼणा दॿिजी फ़ौत, 15 ज़ख़्मी। बरसातुनि खां पोइ दरियाउनि ऐं नदी नालनि में चाढ़, केतिरियूं ई राब्ता पुलूं टुटी वियूं। सिंधु दरिया ऐं कनहार दरिया में चाड़ खां पोइ अलर्ट जारी। खैबर पख्तूनख्वा ऐं आज़ाद कश्मीर में ज़ाल मुड़ुस समेत 5 ॼणा ॿोॾ वहिकरनि बुॾी विया। ॻोल्हा जारी। तूफ़ानी बरसातुनि खां पोइ दरियाउनि में बि पाणी जो चाड़ जारी। गुडू ऐं सखर बैराज वटि हेठाएं दर्जे जी ॿोॾ बरक़रार। गुडू बैराज वटि सिंधु दरिया में पाणी जो वहिकिरो 2,69,938 क्यूसेक रिकॉर्ड। सखर बैराज वटि सिंधु में पाणी जो मथां वहिकिरो 2,28,880 क्यूसेक ऐं हेठां वहिकिरो 2,26,180 क्यूसेक रिकॉर्ड। कोटड़ी बैराज वटि सिंधु दरिया जो मथां वहिकिरो 1,49,130 ऐं हेठां वहिकिरो 1,48,690 क्यूसेक रिकॉर्ड। हाणे सिंध पंजाब ऐं खैबर पख्तूनख्वा में भंग पोखे सघिबी। वफ़ाक़ी काबीना तिबी इस्तेमाल लाइ भंग पोखण जी मंज़ूरी ॾेई छॾी। वफ़ाक़ी काबीना जे इजलास दौरान कराची जी सूरतहाल ते ब्रीफिंग बाद वज़ीर आज़म जुमे ते कराची जे दौरे ते वञण जो ऐलान करे छॾियो। इमरान ख़ान चयो आहे त हू पाण वञी कराची जी सूरतहाल जो जाइज़ो वठंदो। कराची में ट्रांसपोर्ट ऐं निकाल जे निज़ाम सूदो ॿिया समूरा मसइला हल कया वेंदा। वफ़ाक़ी सरकार कराची जा मसइला हल करण लाइ समूरा वसीला मुहैया कंदी। काबीना इजलास बाद वफ़ाक़ी वज़ीर शिबली फराज़ चयो आहे त वज़ीर आज़म सिंध हुकूमत सां सलाह मशवरनि बाद कराची लाइ पैकेज जो ऐलान कंदो। सिंध सरकार जी मदद खां सवाइ कराची जा मसइला हल नथा थी सघनि। हाणे कराची लाइ मनसूबा शुरू करण वञी रहिया आहियूं। इस्लामाबाद हाई कोर्ट अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ खे सरेंडर करण लाइ 9 ॾींहनि जी मोहलत ॾेई छॾी। अदालत लिखत में जारी कयल हुकुमनामे में चयो आहे त अल-अज़ीज़िया रेफरेंस में नवाज़ शरीफ जी ज़मानत बेअसर थी चुकी आहे। नवाज़ शरीफ परॾे वञण वक़्तु आगाह न कयो हो। हाणे 10 सेप्टेम्बर ताईं अदालत में सरेंडर करे। इस्लामाबाद हाई कोर्ट जी 2 रुकनी बेंच नवाज़ शरीफ जी हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त ते 4 सुफ़्हनि ते ॿधल लिखत में हुकुमनामो जारी करे छॾियो। नवाज़ शरीफ जी तबियत ख़राब हुअण बावजूदि संदसि ज़मानत में वाद वारी दरख़्वास्त रद्द कई वई। अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ जे वकील ख्वाजा हारिस जो इस्लामाबाद हाई कोर्ट में बयान। अदालत पुछा कई त पंजाब हुकूमत ज़मानत में वाद जी दरख़्वास्त कॾहिं रद्द कई। ख्वाजा हारिस ॿुधाए त 27 फरवरी ते दरख़्वास्त रद्द कई वई हुई। अदालत चयो त नवाज़ शरीफ जी ज़मानत मशरूत ऐं मख़सूस वक़्त लाइ हुई। अवां इहो ॿुधायो त छा नवाज़ शरीफ इस्पताल में दाख़िल आहे, संदसि इलाज थी रहियो आहे या न। रिकॉर्ड में त को दस्तावेज़ न आहे। छा ज़मानत ख़तमु थियण बाद नवाज़ शरीफ खे अदालत में सरेंडर न करणु घुरिजे हा। ख्वाजा हारिस चयो त वफ़ाक़ी हुकूमत जे कंहिं बि नुमाइंदे नवाज़ शरीफ जी सिहत जो जाइज़ो नाहे वरितो। नवाज़ शरीफ जो मौजूदा स्टेटस इहो आहे त हू हाणे ज़मानत ते नाहे।
नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त जज अरशद मलिक जो एतराफ़ इंसाफ़ जे मुंहं ते चमाट हुई। जज जे एतराफ़ बाद नवाज़ शरीफ़ बाबति फ़ैसिलो बि ख़त्म थियणु घुरिजे हा। कानून आॾो सभु बराबरि आहे। नवाज़ शरीफ़ जो जीअं ई इलाज मुकमल थींदो, हालत ख़तरे खां ॿाहिरि हूंदी त हू अॻे ई पाकिस्तान अची वेंदो। मरियम नवाज़ चयो त असां मथां लॻायल इल्ज़ामनि मां त कुओ बि न निकितो। मरियम नवाज़ ऐं कैप्टन सफदरजी एवनफील्ड रेफरेंस में अदालत में पेशी वक़्तु लीगी कारकुननि जो वॾो अंग पहुतो। अदालत ॿुधणी 23 सेप्टेम्बर ताईं मुलतवी करे छॾी। सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस चयो आहे त हुकूमत वटि मुल्क हलाइण जी सलाहियत आहे, न ई क़ाबिलियत। हाणे ॿिली थैले मां ॿाहिरि अची वई आहे। इदारनि जी पाण में हम आहंगी न आहे। हुकूमत अवाम लाइ कुझु नाहे कयो। पेट्रोल जो वॾो स्कैंडल थियो, कमीशन ठाहिण जो कहिड़ो फ़ाइदो? जंहिंखे कमु करणो आहे उहो करे वियो। केस जी ॿुधणी दौरान चीफ जस्टिस गुलज़ार अहमद चयो त अॼु बि अधु कराची पाणी ऐं ऊंधा में ॿुॾल आहे। कराची में माल ठाहिण जो सिलसिलो शुरू थी चुको आहे। हाणे त माण्हुनि जा परॾेह में मौजूदु बैंक अकाउंट्स हरकत में अची विया हूंदा। कराची में KMC ऐं कैंटोनमेंट बोर्ड आहिनि, पर मुलाज़िम नज़र नथा अचनि। लॻे थो समूरा घोसलू मुलाज़िम भर्ती कया विया आहिनि। असांखे ख़बर आहे त कराची जा करता धरता शहर लाइ कुझु न आहिनि कंदा। के इलेक्ट्रिक ते वफ़ाक़ जी रिट नाहे त मतिलबु सॼे मुल्क में हुकूमती रिट नाहे। चीफ जस्टिस गुलज़ार अहमद जा कराची में बिजली जी लोड शेडिंग बाबति केस जी ॿुधणी दौरान रिमार्क्स। अदालत तवानाई डिवीज़न जी रिपोर्ट ते कावड़ जो इज़हार कंदे चयो आहे त हीअ रिपोर्ट के इलेक्ट्रिक खां पैसा वठी तयारु कई वई। छो न अहिड़ी रिपोर्ट ते ज्वाइंट सेक्रेटरी खे नौकरी मां फारिग करे छॾियूं। चीफ जस्टिस चयो त के इलेक्ट्रिक शहरियुनि सां वेधन करे रही आहे ऐं हुकूमत के इलेक्ट्रिक जी क्लार्क ऐं मुंशी बणियल आहे। कराची में आबखात कंदड़ डॉक्टर माहा शाह जी मेडिकल रिपोर्ट ऐं क्राइम सीन में तज़ाद जो इंकशाफ। पुलिस ख़बरकुशाई जो फ़ैसिलो करे वरितो। जांच ऑफिसर SSP बशीर बिरोही चयो आहे त मेडिकल रिपोर्ट में ॼाणायो वियो आहे त माहा शाह पाण खे खाॿे पासे खां लॉन्ड्री में गोली हई, पर क्राइम सीन ॿुधाए थो त माहा खे गोली साॼे पासे खां लॻल आहे। मेडिकल रिपोर्ट ऐं क्राइम सीन में तज़ाद बाद माहा शाह जी ख़बरकुशाई जो फ़ैसिलो कयो आहे। पोस्टमार्टम रिपोर्ट बाद हक़ीक़तूं साम्हूं अची वेंदियूं। जांच ऑफिसर मूजिबि डॉक्टर माहा शाह ऐं इल्ज़ाम हेठि जुनैद जे कुझु दोस्तनि खे बि जांच में शामिल कयो वेंदो। जवाबदारनि जी हिफ़ाज़ती ज़मानत रद्द करण लाइ बि अदालत सां राब्तो कयो वेंदो। सिंध यूनिवर्सिटी जे VC फ़तेह मोहम्मद गुरफत सूदो 7 ॼणनि ख़िलाफ़ फंड्स में मुबैना घोटियुनि जो केस दाख़िल थियण बाद एंटी करप्शन खाते जी टीम जूं कार्रवायूं। ज़ूलॉजी शोबे जे असिस्टेंट प्रोफेसर असगर हकड़ो सूदो 3 ॼणा गिरफ़्तार। ज़रियनि जो चवणु आहे त एंटी करप्शन खाते जी टीम VC फ़तेह मोहम्मद गुरफत जी ऑफिस ते बि छापो हयो ऐं रिकॉर्ड जो मुआइनो कयो। ॼाम शोरो में एंटी करप्शन खाते तरफ़ां सिंध यूनिवर्सिटी जे फंड्स में मुबैना 73 करोड़ रुपयनि जे घोटियुनि जो केस दाख़िल कयो वियो हो। सिंध यूनिवर्सिटी जे उस्तादनि जी तंज़ीम एंटी करप्शन खाते जी टीम मथां असिस्टेंट प्रोफेसर जी गिरफ़्तारी खे गैर क़ानूनी करार ॾेई छॾियो। सूटा अॻवान इरफाना मला चयो आहे त असगर हकड़ो ट्रांसपोर्ट कमेटी जो मेंबर हो, जंहिं कागज़ ते संदसि सहियूं ॾेखारियल आहिनि। उन वक़्तु हू परॾेह वियल हो। एंटी करप्शन खातो बेॾो माण्हुनि खे निशानो बणाइण बदिरां करप्ट माण्हुनि ख़िलाफ़ कार्रवाई करे। असिस्टेंट प्रोफेसर जी गिरफ़्तारी खां पोइ सूटा जो ऑनलाइन हंगामी इजलास तलब। ये है सिंध असेंबली की पार्किंग, VIPs की पार्किंग है। VIP वजीर आला की, स्पीकर की, डेप्यूटी स्पीकर की 12 अरब की लागत से बनने वाली बिल्डिंग। एक गाड़ी 7 दिन से ये आज यहाँ के लगी है। ये है सिंध असेंबली का हाल। वजीर आला साहब, आप परसों गए थे, DHA से पानी नहीं निकला, कैंटोनमेंट से पानी नहीं निकला। ये सिंध असेंबली किसने बनाई? निसार खोड़ों ने। 12 अरब की करप्शन हुई है सिंध असेंबली में। मस्जिद, दफातर, सब कुछ किताबें डूबी हुई हैं। मैं पूछना चाहता हूँ, सिंध हुकूमत किधर हो? कराची में तूफ़ानी बरसात दौरान सिंध असेंबली जी पार्किंग ऐं मस्जिद वारे एरिया मां पाणी निकाल न थी सघियो। पाणी निकाल न थियण सबबि मेंबर्स खे ॾुखियारियूं पेश। PTI MP हलीम आदिल शेख ऐं दुआ भुतो सिंध असेंबली जे मुख़्तलिफ़ हिस्सनि में पाणी बीठल हुजण बाबति निशानदेही कंदे चयो आहे त पाणी निकाल न थियण सबबि असेंबली सेक्रेटरीट जे मुलाज़िमनि खे मस्जिद अंदरि नमाज़ जी अदायगी में ॾुखियाई थी रही आहे। इहा आहे सिंध सरकार जी कारकर्दगी। सिंध असेंबली जे सेक्रेटरी चयो आहे त असेंबली जे मुख़्तलिफ़ हिस्सनि में बीठल पाणी मशीनरी ज़रिए निकाल कयो पियो वञे। 1-2 ॾींहनि में पाणी मुकमल तौरु निकाल थी वेंदो।
वॾे वज़ीर मुराद अली शाह जा नौकोट, झुडो, टंडो जान मोहम्मद, उमरकोट ऐं मीरपुर ख़ास जा ज़मीनी ऐं फ़िज़ाई दौरा। बरसात तोड़े LBOD खे लॻल घारनि खां पोइ वारी सूरतहाल जो जाइज़ो वरितो। मीरपुर ख़ास या आबपाशी मलदारनि ऐं चूंडियल नुमाइंदनि जी ब्रीफिंग। टंडो जान मोहम्मद में सिम नाले जे मुतासिरनि जो वॾे वज़ीर आॾो एहतजाज। नौकोट में सिक्योरिटी जे नाले ते रस्ता बंदि थियण ख़िलाफ़ मुतासिरनि ऐं मुसाफ़िरनि जो मुज़ाहिरो। एहलकारनि सां मुंहुं मारी। मुतासिरनि चयो आहे त वॾे वज़ीर भली दौरे ते अचे पर रस्ता बंदि करे खेनि छो रोकियो वियो आहे। हिक पासे घारनि ॻोठ ॿोड़े छॾिया आहिनि त ॿिए पासे लटपलाण कंदड़ मुसाफ़िरनि खे कलाकनि जा कलाक रोड ते बीहारणु किथां जो इंसाफ़ आहे। गोठ बुड़ी हुए असांजे हज़ारों घर 200 घर में कोली आहिनि, मेघवाड़ आहिनि, भील आहिनि, चांडिया आहिनि, लियाणी आहिनि, सभु असीं बोर्ड में मुस्तारफ़ थी रोड ते अची निकितो त असांजे ॻोठ अॼु 10-12 ॾींहं हुन में पाणी घिरी आयो आहे। LBOD वारा सिम नाली ते ऐं वॾनि हुन घरनि ते हलनि पिया। असांजे ॻोठ जी को बि देखभाल कोन थो करे। अजा ॾिसो पिया तव्हां कीअं ढकियो वेठा आहिनि, को पन्या ॾियो वेठा आहिनि हिननि जी प्लास्टिक जो। हुकूमत जे तरफ़ां का बि शइ कोन मिली आहे। नौकोट, झुडो, कोट गुलाम मोहम्मद सूदो भरपासे वारनि इलाइक़नि में बरसात खां पोइ LBOD जे घारनि जा हाञा जारी। सिम नाले खे लॻल 300 फुट घारो 2 ॾींहं गुज़रण बावजूदि ॿुधिजी न सघियो। नौकोट शहर खे ख़तरो बरक़रार। घारे जे पाणी थरपारकर जे बैराजी इलाइक़नि सूदो 40,000 एकड़ ज़रई ज़मीन खे ॿोड़े छॾियो। 50 खां वधीक ॻोठ पाणी हेठि। हुकूमती इदारनि रेस्क्यू ऑपरेशन शुरू न कयो। ॻोठ सतार चांडियो, रहीम ख़ान नुतकानी, इमाम बख़्श चांडियो ऐं ॿियनि ॻोठनि जा मुतासिर पंहिंजी मदद पाण तहत रस्तनि ते पहुची विया। खेमनि में वेठल मुतासिर मदद जा मुंतज़र। गुलारची भरिसां उछारी शाख खे 3 फुट घारो पवण जे नतीजे में भरपासे पहुकियल फसुल पाणी हेठि अची वियो। इमाम बाग के बटेल में 40 फुट घारो। यूसी गहरो जा समेत ॻोठ पाणी हेठि अची विया। शेरबाग के ॻोठ खानानी जट वटि 50 फुट घारो पइजी वियो। गुलारची भरिसां लगारी सिम नाले खे 3 फुट घारो। समें एकड़नि ते बीठल फसुल ॿुॾी वियो। पाणी ॻोठनि ॾांहुं वधणु लॻो। कुल भरिसां हीरो शाह खे लॻल घारो 3 ॾींहं गुज़रण बावजूदि बंदि न थी सघियो। चक भरिसां छते वाके 7 फुट घारो पवण सबबि समें एकड़नि ते पोखियल फसुल पाणी हेठि अची वियो। ॻोठाणा घर बचाइण लाइ पंहिंजी मदद पाण तहत घारो ॿधण जी कोशिशुनि में रुधल। बदीन भरिसां इमाम वाह खे 50 फुट घारो पवण जे नतीजे में फसुल पाणी हेठि अची वियो। हैदराबाद में हुकूमती इदारा 3 ॾींहं बरसाती पानी निकाल करण में नाकाम। कदमगाह, मौलाली, मकी शाह कब्रिस्तान, आफानी टाउन ऐं कासिमाबाद जे हेठाहीं वारनि इलाइक़नि में बरसाती पानी बीठल। आम ज़िंदगी मुतासिर ऐं शहरी ॿिटे अज़ाब में मुब्तला। हाली रोड ऐं सब्जी मंडी में बि पानी निकाल न थियो। सजावल में बि ज़िले इंतज़ामिया सरकारी ऑफिसिस, घरनि ऐं दुकाननि में दाख़िल थियल बरसाती पानी निकाल करण लाइ कक वञी बीणो न कयो। शहर जे 11 वार्ड्स में बरसाती पानी बीठल हुजण सबबि रहवासी ॿिटे अज़ाब में मुब्तला। शहरियुनि चयो आहे त हुकूमती इदारनि कंहिं बि इलाइक़े मां बरसाती पानी निकाल नाहे कयो। अख़्तियारियुनि शहरियुनि खे निंढड़को छॾे ॾिनो। सांगड़ ज़िले में बि बरसात ऐं नालनि खे लॻल घारनि रांगा करे छॾिया। शहर जे रस्तनि ऐं सरकारी ऑफिस सूधो केतिरनि ई पाड़नि में बरसाती पानी बीठल। पेरूमल, कंडियारे ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में हज़ारे एकड़नि ते बीठल फसुल पानी हेठि अची वियो। ॻोठाणा आबपाशी खाते मां आसरो लाहे पंहिंजी मदद पाण तहत घारा ॿधण लॻा। रहवासियुनि चयो आहे त सांगड़ जे ज़िला इंतज़ामिया बरसात ऐं घारनि सबबि मुतासिर थियल इलाइक़नि खे निंढड़को छॾे ॾिनो। मटियारी शहर ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में ॿिए ॾींहं बि बरसाती पानी निकाल न थियो। मीरहसन पाड़े में 2 बार इमारत किरी पई। इलाइक़े वासियुनि मूजिबि इमारत ज़बून हुअण सबबि ख़ाली पियल हुई। बरसातुनि बाद रही पट पइजी वई आहे। भिटशा ऐं हाला में दुकाननि तोड़े घरनि में पानी बीजी वञण सबबि आम ज़िंदगी मुतासिर। घर में पानी आहे, अञा ताईं बीठो आहे पाणी।
हाँ तव्हां ॾिसो घर में पाणी बीठो आहे अञा। असां ॾहों ॾींहं असां बुख ते वेठा आहियूं हिते का शइ असां वञी कान्हे बुख ते वेठा आहियूं बाबा। घर में पाणी यको बीठो हेतिरो मां सॼो ॾींहुं धप में बीठी हुअसि पाणी सां असांजी का शइ कोन बची केरु असांखे कुझु बि कोन ॾिनो। राति खां वठी या कल्ह खां वठी जेकॾहिं थोरो घणो माल आयो आहे ग़रीबनि लाइ पर उहे बि बस वारा अञा ताईं असां वटि ज़ाहिर कोन्हनि थिया। को बि ख़बर न आहे त छा आहे या छा न आहे। असां लाचार वेठा आहियूं ॿाहिरि खुलियल आसमान ते वचड़ा सभु असां इन तंबू में वेठा आहियूं। खीरथर पहाड़नि ते बरसाति नएगाह जे पाणी काछे में समय ॻोठ ब्राहे पट करे छॾिया। काछे जी 8 यूसीस में केतिरनि ॻोठनि जो जोही शहर सां ज़मीनी राब्तो अञा बहाल न थियो। काछे में फाथल मुतासिरनि वटि राशन बि ख़तमु थी वियो। काछे जे मुतासिरनि जो चवणु आहे त बरसाति ऐं नए जो पाणी रस्ता तबाह करे छॾिया आहिनि। इंतिज़ामिया न त रस्ता बहाल करण लाइ के उपाउ वरिता ऐं न ई वरी मुतासिरनि जी सार लधी वई आहे। वाही पांधी ऐं भरपासे जे इलाइक़नि में केतिरा ई मुतासिर बेयारो मददगार वेठल। ऐं T20 मैच में पाकिस्तान जी इंग्लैंड खिलाफ बैटिंग जारी। क़ौमी टीम में 3 तब्दीलियूं कयूं वयूं। हैदर अली, वहाब रियाज़ ऐं सरफराज़ अहमद खे टीम में शामिल करे मोहम्मद आमिर, मोहम्मद रिज़वान ऐं इफ्तिखार अहमद खे ॿाहिरि कढियो वियो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ में भली कार मां आहियां शाहिद सियाल। हेडलाइंस वाली बुलेटिन की शुरुआत कंदासीं शॉर्ट ब्रेक खां पोइ।